तुमगे बायलेन ओके म्हणला मिगेल तू विंगड सांगतास कहाणी काय म्हणतास तुम्ही मामा कसन म्हणतास तुम्ही कसन गेल्लें ते कसं जाल्लें म्हणल्यार मामा पयली मिगेल दुवे ना तुमगेल घरा येताना म्हाका डाऊट आशिल्लें हिणें पळय आयस्क्रीम हाडा तुमी म्हूण सांगतानाच म्हाका डाऊट आशिल्लें हिणें कसं की कितापत केली म्हणून आमकां दुड्डू आस्ती भांगर कसने नाका तुमगेले फूलशी आशिल्ली चिल्ली मात्र दिल्या पुरो आमकां देवान कसने उणी करनी जायत जायत तुम्ही काय याच्यान काणाका ती गट्टे जेवण करून दया नाही रे अभि त्या राम राय मम्माला फोन येईल रे कसं काय का काय सांगतास सोयरीक नाक म्हणतास रे कसं करची रे अभि एक यो कसं म्हणतोस पद्मी नका तू तर मग सोयरीक नाक म्हणतोस बा कसं झाला तर मम्माक हांव कसं नाही करनी मग ताका कसं नाही बात ताय दिनी मग बर्थडे जाल्यार हांवें कोर व्हरता म्हणून सांगला ताका यो कसला नाक म्हणतोस तो मामू शिलाक वापस येतास मू ताणे म्हणला मग म्हाका असं जावे मेळका म्हणून ना पुण्य कोण नसकारे पुता म्हणून आत कसं अशी गुलो हे मम्माक मात्या जो कोणी कीड सोडा की म्हणून मग तशी दिसतास ना सडन अशी गुंका म्हणून जाल्यार कसन विषय पद्मी नका थावळ तुकून याच्यान काण काण पूर जल रे अभि कसं म्हणू कळना तो माम तोंड सोना कसं म्हणून निमगेले रे सांगना रे कसं करची रे अभि कसं पद्मी नका या पुरं आमकां येत कसं लेक पूजा तशी जातास मिगेल अस जातास या मम्मान कसं लेकला हांव कसं नाही एक तशी केल म्हणून हांव शिला सोडतो म्हण लेकला अयो आता कसं करची रे अभि आता तुगेला आना म्हाका सांग म्हणला त्या मम्मान तांकां सांगची सोडी म्हाका ते हें तुमगेल चेडवाल जीवन एक सुकार पडका म्हणाल कशी करची म्हणून म्हाका कळतना रे अभि हाक पुरा तू ह्या माटा टेन्शन घेऊ नका हांव आसना बाय त्या राम राय मम्मा फोन करून हांव उलयता कसा विषय म्हणून हांव निमगिता पद्मी नका तू ह्या पुरा टेन्शन घेऊ नका ते राम राय मम्मा कसं झाला ताका कसं म्हणून कसो विषय म्हणून हांव निमगिता गेला आणि हांव कसं म्हणून ताका फोन करून सांगता कसं म्हणून सांग जायत रे अभि एक पटी त्या मम्मा फोन करतो नाही जल म्हाका आज खंडीत न्हीद पण हॅलो राम राय मा हॅलो कोण उलयतस हांव अभिरामू कसं काही रे देवा म्हाका पद्मी नाकान एक विषय सांगलो कसा की सोयरीक नाक म्हणता सके ना तुम्ही वय, कसो वय. विषय तो वय हांव सांगितले कसं लेक राम राय मा त्या पुरा काय ना म्हाका कुश ना दिवच्याक तशी नाही खुश ना म्हणल्यार एक विषय कसं म्हणून कळकना राम राय मा नाही कसं म्हणल्यार रे तू मिगेल दुवे वार्डेक येत वय तू ಸ್ವಲ್ಪ दिवसांनी बुर्रानी पारवस उबून गेला रे मिगेल दुवे घेऊन हांव हांगा कसं पडचे यो उबूनच म्हणारी खंय उबूनच राम राय मा अमेरिका रे मिगेल दुवे घेऊन हांव तेच म्हणला ना तुमका वचना म्हणून सांगून मागीर कसं तुमका बॉन्ड भरून दिवं का आनी एक मनीस म्हळ्यार एक विश्वास ना मनशा वयरी म्हाका पुरा तें पुरें धैर्य ना मागीर हांव हांगा कसं करचें एकल्यान बैसून शांत पुजवे राम राय मा कसं तू एक कवर सडन असं डिसिजन घेतास पद्मी नाका घरा यो आम्ही वटू बैसून उलोवया कसं म्हणून एक सॉल्व करूया प्रॉब्लेम आशिल्ले कसं म्हणून एक सांगायचं आमकां कसा ह्या विषय येऊ म्हणून सांगू काय नका हांव पद्मी नका ते येना गिद्मी नका ते येना म्हाका नाका ही सोयरीक तू येवचें न्ही नका बा काय नका फोनूय करनाका तू मिगेल दुवेक हांव नडयेर निघालता तिगेल फोन काडून तू येवू नका म्हाका नकाची नक्की सोयरीक तशी कसं उलयता राम राय मा एक ऐकयाची की हांव कसं सांगतास म्हणून सांगू चिक्के कूल डावन जायात काय ना दवर रे फोन फोन दवरून जाला राम राय मामा कसं रे अभि हे एका एक नाक म्हण कसं करचे तू टेन्शन घेऊनच चढ हांव तागेर उरलो कसं म्हणून करता कळलं जायत पद्मी नाका कसं म्हण तू उलय मागीर जाय न्ही म्हणल्यार म्हाका सांग हांव कसं करता कसं उरलो म्हणून पुरा पळोवन घेत जायत रे चढ हांव आनी भायर सरता पद्मी नाका जायत वा हा जायत रे हा येता हा घेता
मोईन माय बैस भारी आलोचने रसमो होय मोईन माय कसं घरचे बैसलाय आलोचन करून मै वया होय बैस यो आधी कसने काम नाशी ग तशी एकाडी येवी आमडई हा पद्मिनी इत्ते तुगेल तोंडनी पूरा बावला ना मोईन माय तश कसं नाही ना घरा थोडे काम केलं ना तश चिके पुरो अशी जाल्ला ओ तशी वे म्हाक कळत गो पद्मिनी घरान तू वडील चिल्ले असल्या रे अवसूल येचन कसं म्हण म्हाक कळत पद्मिनी यो असो मोईन माय ते याच्यान कोण कसं करचे जीव वाईट याच्यान करचे सोडला आता पद्मिनी, पूजा एक दोन लायक जातक घेऊन येत गो मी गेला अस ते एक दोन दिलेलं अस येत तशी तू गेलं अण्णाल पोतू बेस नव्हे ताकाही पळयत असं नव्हे ताका एक दोन जातक हांडिता येत अयो तागेल विषयी कसं सांगची मोईन माय तागेले याच्यान म्हाका तर ताक एक हे दुर्गाची मम्माल सोयरीक जालेली आता तो दुर्गा मम कोणी कान्ना कसने पिडला की कोणी वाण घाल की कसं म्हणगत ना नाकाची म्हणून बैसला मू कसं करची म्हणून काढणं अयो कंच दुर्गा मामू शिला लानो वय शिला लानू शिलाक फूल ताय म्हणलेलं हंगा कसं नाही आता नाक म्हणले कसं करचे आम्ही ताका म्हणजे मी गेला सांगना तशी करणारी तशी येऊचे जग का वैगो पद्मिनी या विषयाने पुरा याशी जललपुरा मी गेला सांगू येते नाही गो तू वे आता या विषय कोणाला पुरा निमित्त तू मी गेला सांगी येते नाही गो हा मग रंग असती कसं लाग मैन माई म्हणू तू गोत ना वे कसं ना हेट काम केलं तू वे तुम्ही माते तू शाण भरला आम्ही बुद्धंत म्हणा पुरा खुरवचे कडे फटा पडचे मागे पुरा की मोईन माई जाऊ का हमको पुरा तशी नाही मोईन माय तुका सांगचे आशिल्ले पुरा तू ना आशिली अर्जंट आर पुरा जाल्ले आता कसं करची म्हणून कळना कसं नाही पुणे एक कर तू पळली मोईन माय तुका लायक गुर्तच ते रामराय मम्माला ताक एक चूर कसं म्हणून सांगू न्हू एक ह्या सोयरीक समकवून सोडी त्या चेडवाला एक जीव आणि एक वायर जायना तशी पळली मोईन माय पळ कडेर ये विषय पुरा मोईन माई जाऊ का मोईन माई मात्यार थपचे तका म्हणजे मी गेला पुरा निमगुनू कोर का म्हणू मुखार वच्ची नाही असं आवाज तर रामराय मम्माला उरलो नाही पुरा करेक्ट करते पुरा विषय तू कसं नाही यच्चन काढणं का इथं हांव रामराय मम्माला सांगलाडतो नाही म्हणा हांव उलयता मागीर एक कसं म्हणारी मेघेल दिवचे शिल पुरा अयो दिव्या बा दिव्या पूरा दिव्या मोईन माय जाल्यार तू एक व्हडलो उपकार कर ह्या चेडवा एकच पडा कशी म्हूण एक गांठी घालचे काम तू घे जाय हांव पुरा करता म्हणल्यावर पद्मिनी तुगेले एक म्हाका विषय उलोवचो आसको कसं मोईन माय कसं होत सोय कसं की पूजाला विषय पुरा कसं की सांगता गो वेग येते हा कसं सांगता असाची एक चल्लेलट भोंत काही ती म्हाका सांगले अयो देवा सगळे गांवाकडले बाय मोईन माय तुम्ही कोणालाय सांगा नाका तश काय ना विषय तितके एक चार पसंत तितलेची देवा हांव तुका तेदना म्हणिवे तिका निमगी याची पसंत स्वे खंयची चल्लो म्हणून हांव सांगील वयलो वे वय कसं नाही आता त्या पुरा विषय सोडी तू एक कोणाला गे सांगा नाका मोईन माय आमगेले मर्याद राख ना पद्मिनी असो म्हणल्या म्हणजे पद्मिनी चल्लो कोण गो अयो मोईन माय तुका गोत्तशिलो चल्लो देवकील पूतू दीपकू ये देवकील पोतुवे तुम्ही सोयरीक नक्क म्हणाल नाही गो सुरवेक पूजू गुड्डी तशी अशी म्हणून ताका जल्व्यात भारी कुशल मका भारी कुशल तू मना बेजार कर नका भारी कुशल अयो मैन माय कसं कुशी बघतो तू आणि के सोयरी कसं जल्लेल ना ती देवाक माहिती गेला हटा सोना ही पूजा नक्काची नक म्हणस अशान पूजा तोच जाय म्हणस आवट अशी त्रिशंकूर असत
अय्यो पद्मिनी मातीवून कोर नगो चाल्लो चिल्ली ಒಪ್ಪಲ್ಲ तें खुश पाव आमगे पूज वतरी पूरा संकरता काय बी नकतो टेन्शन कोर नगो पद्मिनी मक बारी खुश केल गो अयो जत्ता बैल काणी कसल्या उलयत तू मोईन माई ती देवक माय सोना थंय वच्चाक वत्तर न विषय हो पद्मिनी तू कसने यच्चन काढनाका टेन्शन कोण घेऊ नका हांव देवकीला पुरा उलयता कळव्या पुरा संकरता हे टेन्शन पुरा सोडितू इता हा जायत मोईन माय हांव पुरा पुजल कतीर उलयता इता येता मग जाय पूजाल अन्नाल फोन येतरी मक्क तेच माते गुंज असो जेव ते गौजेर जेव दीपक हुई तागेल सिंगापूरचे क्लायंट आयला म्हणून मीटिंग आक बॉम्बे चमकला आता चौथी बर्फे वडारी बिगल मन कसला वाईट करचे वय गो देवकी ह्या पटी दीपक विसरत गो चौथीक त्याला वाढ नाही मुखारी तांगेल वर्डिक देतली दीपक आणि पूजा दोघे मोठू असतात ती त्यात नामनी गंमत कोणचे व आचरण करूया काही गेल गो तू ऐक बाय. तुमगे डोक्यात पडायला रे वार्टिकेचे ध्यान अबा आता त्या चौथीच काम एक राशी बाकी असत येऊची की हेल्प करूयात ना मका ते उंड पंचकराई पिट्टी पुरा मेगेल करून जाल्यार यांनी एक राश काम असत काम येता इथे मग काम असते कोट्टो पातोळी मोदक कोण करता लागी गरकट सुकन मायत म्हणते शिल्पी नायला पटापट पुरा कोण घालती आणि ते डेकोरेशन कामच पडत ते तुम्ही पडून घ्या मग ते वसर एक राश काम असत तू याच्यान काणक मरे दी वर्षा एक कोटी येऊ जसल चवती गंमत आचरण करूया पुरा जनक तो देव लायक बुद्धी दिवो तांतुई सुरवेक तुक्का तो देव लायक बुद्धी दिवो म्हणून मागता तुम्ही पडून घ्या मग कसं म्हणून होता ना होता आईली वापस पेपर काढली इथे मग त्या चौथी काम म्हणून रोज आता असत कितली करची की असं ग ह्या एक वर्ष नेक्स्ट इयर पूजेतल नवसून जाऊन कोटू जाऊन केल्यासई सून येऊन करत की हांवें तिका कोरून घालता की कोणा गोतू तिगे लावसून तिके काम आवतली म्हणून मग त्यार बसकारान घेतला हे जगत आणि कोणीही कामार वच्चे ना ही गेल तू एकली कामार वच्चे म्हणल्यावर आणि कसल्या चांग दिसत आहे तिगे खबर पुरा नुसतं सोड्यात मग काम असं एक राशी ते